सिंध रूरल सपोर्ट ऑर्गेनाइजेशन सरसो घर सर्वे टीम जी नाइंसाफ़िन खिलाफ़ पनु आकिल जे ॻोठ साईं ॾिनो चाचड़ ॻोठ वगण चाचड़ जे रवासी चाचड़ बिरादरी जे मुतासिर ॻोठाणे औरतुनि मिसमात शेज़ादी ख़ानज़ादी माई सोढी माई सभाई ऐं ॿियनि औरतुनि सखर प्रेस क्लब ॿाहिरां एहतजाज कंदे इल्ज़ाम हयो आहे त घर सर्वे इंचार्ज मैडम नसरीन ऐं ज़ुबैर कलवड़ असांखे ॻोठनि में सर्वे कराइण लाइ टाइम ॾिनो हो ऐं पंज हज़ार डोनेशन बहाने बे वरिता हुआ। उन बावजूद असांजे ॻोठनि जी सर्वे करण बजाए भर वारनि ॻोठनि में प्रोग्राम करायो। असांजा हज़ारे रुपया ख़र्च कराइण बावजूद न आया। सभई औरतूं इंतज़ार कंदियूं रहियूं। हुननि ॿुधायो त हू सरसो जूं मेंबर आहिनि। ट्रेनिंग भी कई। बरसात में असांजा घर रहिया, नुक़सान थियो, पर सरसो पारां असांखे नज़रअंदाज कयो पियो वञे। जॾहिं त मैडम नसरीन ऐं ज़ुबैर कलवड़ असां सां धोखो कयो आहे। जॾहिं त सरसो ऑफिस वियासीं त असां सां मिलण खां बि इनकार कंदे मोटाए छॾियो आहे। जेका वॾी नाइंसाफ़ी आहे। हुननि सरसो चीफ ऐं ॿियनि अख़्तियारनि खां नोटिस वठंदे मैडम नसरीन ऐं ज़ुबैर कलवड़ ख़िलाफ़ इंक्वायरी कराइण समेत घर सर्वे कराइण लाइ ईमानदार ऑफिसर मुक़रर करे घरनि जी अॾावत कराए ॾिनी वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।